10 के लावे 18 बतावे। ये सुना लेके ठेला घूमेला गावे गावे। ये सखी सुना 10 के लावे 18 बतावे, लेके ठेला घूमेला गावे गावे। अरे पैसा के टेंशन खत्म हो गई, पैसा के टेंशन खत्म हो गई, मस्ती में जिंदगी कटेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। 10 के लावे 18 बतावे। ओ सखी सुनो हो लेके ठेला घूमेला गावे गावे। ए सखी सुना 10 के लावे 18 बतावे, लेके ठेला घूमेला गावे गावे। अरे पैसा के टेंशन खत्म हो गई, पैसा के टेंशन खत्म हो गई, मस्ती में जिंदगी कटेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। पैसा से भरल हवे बड़की टोकरिया, फेल हो गई सरकारी नौकरिया। पैसा से भरल हवे बड़की टोकरिया, फेल हो गई सरकारी नौकरिया। गेहूँ मंगावे उ चाउर मंगावे, बाकी उधार के नलासा लगावे। गेहूँ मंगावे उ चाउर मंगावे, बाकी उधार के नलासा लगावे। अरे एक दिना में 10 गौवा के, एक दिना में 10 गौवा के जजमानी देखेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला। देख पड़ोसी के फाटे करे जा, प्रेमी राज पिया आई के ले जा। देख पड़ोसी के फाटे करे जा, प्रेमी राज पिया आई के ले जा। थाना बोलावे पुलिस वो बोलावे, थाना बोलावे पुलिस वो बोलावे। थाना बोलावे पुलिस वो बोलावे, हरदम पड़ोसी मोरे अंदर करावे। अवे शहजाद नौशाद बड़का खिलाड़ी, संतोष सुधीर बड़का खिलाड़ी, पुलिस पे पैसा फेंकेला। लॉकडाउन में सैया जी सब्जी बेचेला।